हरे कृष्ण दाढ़ेत्य भक्ति प्रथम भाग पंचम अध्याय दामोदर दास संवाद। मन बोइले चैतन्य कहिले पूर्वर बचन कली जुगर भक्ति बाणी कुतार्थ हेली ताहा शुणी जे सने क्षुधा तुर जन पाइले दुर्लभ भजन अळपे न तो सई मन तेसने हेला मो जीवन आहुरी केते ही परी कली जुगरे गले तरी समस्त कह मोर पास मुहूर्दु कलमुष विनाश चैतन्य बोले ताहा शुणी हे शुण हे मनु नृपमणि कांची नगरे तार बास नामता दामोदर दास जातिरे अटई ब्राह्मण पत्नी सहित बेनिजन पुत्र दुहिता तार नाही भिक्षा मागिण से बंचई अति दरिद्रता जीवन नाही ता बाड़ी वृत्तिमान संसारे जेते देहधारी ताठारु नथिबे भिकारी प्रभातु स्नान सारई द्वादश तिलक घेनई मुंडे तुलसी दल भरी तुंडे बोलई नरहरी भिक्षार अर्थ से नगरे बुली मागई द्वारे द्वारे एमंत बुली दस दिगे दिवस शेषे घरे आसे जा किछि ताकु मिली थाई प्राण पोषई ताहा खाई किबा दैव जोगरे अतिथि दुआरे मागिले अधेक खाई अधे दियंती चिंता न थाए तांक मती कि अबा दुर्भिक्ष भिकारी आसी मिलिले पांच चारि समस्त देई तांक पासे आपे आपणे रहंती उपासे एमंत बंचुथांती दिन करिण गोविंद भजन सकल जीव दया हृद न शुणे पर अपवाद निरंत प्राणीक मंगल बांछा करिण बंचे काल एमंत केते काल गला ता कीर्ति जगते पड़िला जानिले प्रभु चक्रधर बिड़िबा पाई सत्यतार तत्क्षणे प्रभु पीतवास माया रे हेले जोगी बेश सर्वांगे विभूति भूषण कंठे रुद्राक्ष माला मान मस्तके सोहे जटा भार कर्णरे तंबार कुंडल तंबा छड़िए धरी करे चालंती अति धीरे धीरे अति दुर्बल वृद्धा देही चाली जीवाकु शक्ति नाही एमंत बेसे दामोदर मिलिले दासंक मंदिर तेणे से दास बुली देश आसीची होइण निराश काहि न पाई भिक्षा किछि उपवास रे सोई अछि तंबा छड़िए धरी करे चालंती अति धीरे धीरे अति दुर्बल वृद्ध देही चाली जीवाकु शक्ति नाही एमंत बेसे दामोदर मिलिले दासंक मंदिर तेणे से दास बुली देश आसीची होइण निराश काहि न पाई भिक्षा किछि उपवास रे सोई अछि स्वामी भारी जा दुई जण क्षुधारे विकल होइण चिंती श्री हरिपाद दुई नेत्रुलोतक धारा बही भो प्रभु दीन जन बंधु नाम करुणामय सिंधु अरक्ष रक्षण तवाना भृत्य दुरित ब्रज सेना दुर्जन मंडुकर फणी जगत जन चिंतामणि
गर्वित करीर केसरी सकल जीवे अधिकारी तेणु शरण गली तोते आतंकु रक्षा कर मते एडे निष्ठुर समय रे जेबे अतिथि मोर द्वारे आसीन होइबे प्रवेश ताहांकु देवी मुहि किस एमंत बोली चिंता करी द्वारे डाकिले नर हरि बोइले केहू अछ घरे आंभे अतिथि तो दुआरे शुणिण दामोदर दास मिलिला महाजोगी पास प्रभुंकु करी नमस्कार बोइले द्विज दामोदर भोस्वामी किंपाई आगत मिथ्या न करी कह सत शुणी बोलंती चक्रधर कीरति शुणिलु तोहर आसिलु भोजन निमंते देवकी नाही कह मते ता शुणी दामोदर दास बोइले दंडे मात्र बस अतिथि बसाई चली गले पत्नीर पारुषे मिलिले बोइले शुणसी गो सही अतिथि भोजन मागई एथकु कह कि विचार ता शुणी कहे पत्नी तार भोस्वामी मते कि पचार तोते कि अछई उबर घर बिकिले सबुतर नोहिब पणे कौड़ीर वस्त्र गोटिए थिले घरे विक्रय करंती काहारे आउ कि अछि तुम्भ घरे भोस्वामी कह मो आगरे पत्नीर मुखु एहा शुणी बेनी नयनु बहे पानी द्वारु अतिथि लेउटिब एपापी जीव किंपा थिब स्वामीर मुखु ए वचन शुणिन युवती रतन अति आरते से तरुणी चिंतिले प्रभु चक्रपाणी आतंग फेड़ हे आंभर बोली चिंतिला चक्रधर भोस्वामी नुह हे आरत आंभर प्रभु जगन्नाथ अवश्य मिलिब भोजन एबे हो मोह ठारु शुण नापित गृहे जाई करी बहन आण हे कतुरी ता शुणी दामोदर दास मनरे होइण हरस नापित द्वारे बेगे गले कतुरी बहन आनिले देले ता पत्नीर हस्तर बोइला कि बुद्धि बोइला कि करिबु कर शुणी युवती हस हस बोइला देख मोर केश अर्धेक पकाओ कतुरी बसिण बलिबा चौरी सत्वरे नहीं बिकियाण से बिवा अतिथि चरण शुणी आनंद हेले दासे पत्नी को बसाइण पासे चारि दिगरु केश थोई मधु धरिले मुठियाई समूले करिण कतुरी बसिण बलिले चौरी तत्क्षणे ग्राम को जाइण बिकी आनिले 5 जण सरु चाउल मुग जाई घृतन बात दुध दही नानादि द्रव्य किणी आनी रंधन कला कतरुणी डाकी आनिले नारायण आनंदे धोइले चरण प्रभुंक पाद पद्म बारी सुखे सेविले नर नारी। यही प्रसंग रे वैदेहिस विलास रे एक पद मन मध्य को आसुची ताहा तो गाइबा को पड़िबो आसंतु श्रवण करिबा। ब्रह्मारे धौत जे पद नहिछि शिव विषाद न पाई चरणामृत पान कुइछि विज्ञानी कैवर्त धोइला विषे पतित पावन नाम बहिला। एठी भक्त दामोदर दास आमे जो प्रसंग रे श्रवण करुछे सी जणे ब्राह्मण कूଳରେ से जन्म ग्रहण करथिले एवं कांची रे तांकर घर एवं से एवं तांकर स्त्री दुहे रहुथिले एवं तांकर कौनसी पुत्र दुहिता नथिले एवं से भिक्षा मागी तांकर जीवन निर्वाह करुथिले। से द्वार द्वार बुली जहाँ किछि भिक्षा आनती से रंधन करी भगवान पाखरे जगन्नाथ पाखरे भोग लगाती एवं तांक द्वार को जो अतिथि माने आसंती से अतिथि मानंकु भोजन कराइला परे
ଯାହା କିଛି ଅନ୍ନ ବ୍ୟଞ୍ଜନ ବଞ୍ଚିଥାଏ ତାହାକୁ ସେ ଭୋଜନ କରନ୍ତି। ଏହିପରି କିଛି ଦିନ ଅତିବାହିତ ହେଲା ଏବଂ ନିଜେ ସ୍ୱୟଂ ଜଗନ୍ନାଥ ତାଙ୍କୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ଏକ ଯୋଗୀ ବେଶ ଧାରଣ କରି ରୁଦ୍ରାକ୍ଷ ମାଳାକୁ ବେକରେ ଲମ୍ବାଇ ବୃଦ୍ଧ ବେଶରେ ବୃଦ୍ଧ ଶରୀର ଧାରଣ କରିବା ବୁଢ଼ା ହୋଇ ଦାସଙ୍କର ମନ୍ଦିରରେ ଯାଇ ପହଞ୍ଚିଲେ। କିନ୍ତୁ ଯୋଗକୁ ସେଦିନ ଦାମୋଦର ଦାସ ଭିକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇଥିଲେ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଏକ ମୁଠା ଅନ୍ନ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇନଥିଲା। ସେ ସମୟରେ ଭଗବାନ ଯାଇ ତାଙ୍କ ଘରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ଏବଂ ସେଠି ଦାମୋଦର ଦାସ ଏବଂ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଯେତେବେଳେ ଭୋକରେ ଶୋଇଥିଲେ ସେ ସମୟରେ ସେମାନେ ଭଗବାନଙ୍କର ନାମକୁ ମଧ୍ୟ ଗାନ କରୁଥିଲେ। ସେ ସମୟରେ ଦାମୋଦର ଦାସ ଭାବୁଛନ୍ତି ଯଦି ଏହି ସମୟରେ ମୋ ଦ୍ୱାରକୁ କୌଣସି ଅତିଥି ଆସନ୍ତି ତାହେଲେ ସେ ଭୋକିଲା ଫେରିଯିବେ ଏବଂ ଏହି ସମୟରେ ଏହି କଥା ଚିନ୍ତା କରୁଥିବା ସମୟରେ ଭଗବାନ ଦାମୋଦର ଆସି ଦାମୋଦର ଦାସଙ୍କର ଘରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ଏବଂ ଦାମୋଦର କହୁଛନ୍ତି ବୋଲଇ କେହୁ ଅଛ ଘରେ ଆମ୍ଭେ ଅତିଥି ତୋ ଦ୍ୱାରେ। ଏହି ସମୟରେ ଦାମୋଦର ରୂପୀ ଭଗବାନ ଦାମୋଦରଙ୍କୁ କହୁଛନ୍ତି ଘରେ କିଏ ଅଛ, ଆମେ ଆଜି ତୁମ ଗୃହରେ ଅତିଥି। ଏହି କଥା ଶୁଣି ଦାମୋଦର ଦାସ ଯୋଗୀଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କଲେ ଏବଂ କହିଲେ ତୁମେ କାହିଁକି ଆସିଛ ମୋତେ ସତ କଥା କୁହ। ଏହା ଶୁଣି ଚକ୍ରଧାରୀ ଭଗବାନ କହିଲେ ଆମେ ତୋର କୀର୍ତ୍ତି ସାରା ଜଗତରେ ଶ୍ରବଣ କଲୁ ଏବଂ ଆମ୍ଭେ ତୁମର କୀର୍ତ୍ତି ଶ୍ରବଣ କରି ଆମ୍ଭେ ଏଠାକୁ ଭୋଜନ କରିବା ପାଇଁ ଆସିଛୁ। ତୁମେ ମୋତେ ଭୋଜନ ଦେବ କି ଭୋଜନ ଦେବନି ସେ କଥା କୁହ। ଏହି କଥା ଶୁଣି ଦାମୋଦର ଦାସ ଭଗବାନଙ୍କୁ ବସାଇଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ପତ୍ନୀଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ କହିଛନ୍ତି ଜଣେ ଅତିଥି ଆସି ମୋତେ ଭୋଜନ ମାଗୁଛନ୍ତି ଏବଂ ସେହି ସମୟରେ ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ କହୁଛନ୍ତି ହେ ସ୍ୱାମୀ ମୋତେ କ'ଣ ପଚାରୁଛ, ତୋ ଘରକୁ ଯଦି ତୁ ବିକିଦେବୁ ଗୋଟେ ଫୁଟି କଉଡ଼ିଟିଏ ମଧ୍ୟ ହେବ ନାହିଁ, ଆଉ ଆମ ଘରେ ବସ୍ତ୍ର ବି ତ ଖଣ୍ଡେ ନାହିଁ ଯାହାକୁ ବିକି ଆମେ ଅତିଥିଙ୍କୁ ଭୋଜନ କରିବା। ଏ କଥା ଶ୍ରବଣ କରି ଦାମୋଦର ଦାସ ଭୋ ଭୋ ହୋଇ କାନ୍ଦି ଉଠୁଛନ୍ତି ଏବଂ କହୁଛନ୍ତି ମୋର ଘରୁ ଅତିଥି ଯଦି ଫେରିଯାଏ ତାହେଲେ ମୁଁ କିପରି ବଞ୍ଚି ରହିବି। ଏପରି କଥା ସ୍ୱାମୀଙ୍କ ମୁଖରୁ ଶୁଣି ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ସେ ଚକ୍ରପାଣି ଭଗବାନ ଶ୍ରୀହରିଙ୍କୁ ଚିନ୍ତା କଲେ ଏବଂ କହିଲେ ହେ ହରି ଆମ୍ଭଙ୍କୁ ଏ ବିପଦରୁ ତୁମେ ରକ୍ଷା କର। ତାପରେ ପତ୍ନୀ ଦାମୋଦର ଦାସଙ୍କୁ କହିଲେ ହେ ସ୍ୱାମୀ ତୁମେ ବ୍ୟସ୍ତ ହୁଅ ନାହିଁ, ଆମର ପ୍ରଭୁ ପରା ସେଇ ଜଗନ୍ନାଥ ଜଗତର ନାଥ, ଅବଶ୍ୟ ଆମକୁ ଭୋଜନ ମିଳିବ ଏବଂ ତୁମେ ବାରିକ ଘରକୁ ଯାଇ ତା କତରୁ କତୁରୀଟେ ଆଣ। ଏହା ଶୁଣି ଦାମୋଦର ଦାସ ବାରିକଙ୍କ ଘରକୁ ଯାଇ କତୁରୀଟେ ଆଣିଲେ ଏବଂ ନିଜର ପତ୍ନୀର ହସ୍ତରେ ଦେଇ କହିଲେ ଏ କତୁରୀ ନେ ଏବଂ ଯାହା କରିବା କଥା ତୁ କର। କତୁରୀଟି ପାଇ ଯୁବତୀ ମନ୍ଦ ମନ୍ଦ ହସିଲେ ଏବଂ ନିଜର କେଶକୁ ଦେଖାଇ ଦାମୋଦରଙ୍କୁ କହିଲେ ହେ ଦାମୋଦର ଦେଖ ଏ ମୋର କେଶକୁ ଦେଖ, ଏ କେଶକୁ ତୁମେ କାଟ ଏବଂ ଏଥିରେ ତୁମେ ଚଉଁରୀ ତିଆରି କର ଏବଂ ଏ ଚଉଁରୀକି ତୁମେ ବିକି ଆଣ। ଏବଂ ସେ କେଶ କାଟି ଦାମୋଦର ଦାସ ଗ୍ରାମରେ ବିକ୍ରି କରି ମୁଗ ସରୁ ଚାଉଳ ମୁଗ ଯାଇ ଘୃତ ନବାତ ନାନା ଦ୍ରବ୍ୟ କିଣି ଆଣିଲେ ଏବଂ ତାଙ୍କର ପତ୍ନୀ ତାକୁ ରନ୍ଧନ କଲେ ଏବଂ ତାପରେ ସେ ଦାମୋଦର ରୂପୀ ଭଗବାନଙ୍କୁ ଦାମୋଦର ଦାସ ଡାକି ଆଣି ତାଙ୍କର ଚରଣକୁ ଧୌତ କଲେ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦ ପଦ୍ମ ବାରି ସୁଖେ ସେବିଲେ ନର ନାରୀ, ଥୋକାଏ ମସ୍ତକେ ସିଞ୍ଚିଲେ ମହାନନ୍ଦେ ଦୁହିଁ ଗଲେ, ଦେଖ ହୋ ଭାଗ୍ୟ ତାହାଙ୍କର ଯାହା ନ ପାଏ ବେଦବର, 84 କାଠି ଗଙ୍ଗା ଜଳ
ଥୋଇ ନଥିଲା କମଣ୍ଡଳ, ଯେ ବେଣ ଚରଣେ ଢାଳିଲା, କିଞ୍ଚିତେ ମାତ୍ର ନ ପାଇଲା। ବୈଦେହୀଶ ବିଳାସରେ ମଧ୍ୟ ସେ ପ୍ରସଙ୍ଗ ଆମେ ପଢ଼ୁଥିଲେ, ତାହା ମଧ୍ୟ ଏଠି ଦାଢ଼ତ ଭକ୍ତିରେ ଆମେ ପାଠ କଲେ। ବ୍ରହ୍ମାରେ ଧୌତ ଯେ ପଦ, ନୋହିଛି ଶିବ ବିଷାଦ, ନ ପାଇ ଚରଣାମୃତ ପାନକୁ ଇଛି। ଏଠି ମଧ୍ୟ ସେଇ କଥା କୁହାଯାଉଛି ନବାକ୍ଷରୀ ପଦରେ। ଭାବକୁ ନିକଟ ଗୋସାଇଁ, ଅଭାବ ଲୋକେ ଭେଟ ନାହିଁ, ପଡ଼ା ଖଣ୍ଡିଏ ରଖିଦେଲେ, ପିଢ଼ା ଖଣ୍ଡିଏ ରଖିଦେଲେ, ତହିଁ ଅତିଥି ବସାଇଲେ, ଆପଣେ ଦାସ ପତ୍ନୀ ଗଲେ, ଅନ୍ନ ବ୍ୟଞ୍ଜନ ପରସିଲେ, ଗୋବିନ୍ଦ ଭୁଞ୍ଜିଲେ ହରସେ, ବୋଇଲେ ଶୁଣ ଆହେ ଦାସେ, ଆଉ କି ଅନ୍ନ କିଛି ଅଛି, ତା ଶୁଣି ଗଲେ ସେ ମୃଗାକ୍ଷୀ, ବାକି ଯେତେକ ଅନ୍ନ ଥିଲା, ପ୍ରଭୁଙ୍କ ପତ୍ରେ ପରସିଲା, ଭୁଞ୍ଜି ଉଠିଲେ ଭାବଗ୍ରାହୀ, ବସିଲେ କଷା ଫଳ ଖାଇ, ଦୁହେଁ ଅଛନ୍ତି ଉପବାସ, କେ କହୁ ତାହାଙ୍କ ହରସ, ପ୍ରଭୁ ବିଚାରୁଛନ୍ତି ମନ, ଧନ୍ୟ ଏ ଦୁହିଁଙ୍କ ଜୀବନ, ଭଙ୍ଗା କୁଡ଼ିଆ ଅଛି ରହି, କେଙ୍କଡ଼ା କନା ଠାରୁ ନାହିଁ, ବୋଇଲେ ଅନ୍ନ ନାହିଁ କିଛି, ଆପଣେ ଉପବାସେ ଅଛି, କେଶ କାଟିଣ ମୋତେ ଦେଲେ, ଆନକେ ଲକ୍ଷ୍ୟ ଏହା ତୁଲେ, ଏମନ୍ତ ବୋଲି ନାରାୟଣ, ଦାସକୁ ପାଶକୁ ରାଇଣ, ଦେଖ ହେ ରଜନୀ ଆଗତ, ଚାଲି ନ ପାରେ ହେ ଭକତ, ଏ ଓଳି ଅନ୍ନ ମୋତେ ଦେବୁ, ପ୍ରଭାତେ ଆମ୍ଭେ ଚଳିଯିବୁ। ତା ଶୁଣି ଦାମୋଦର ଦାସ, କହିଲେ ନିଜ ନାରୀ ପାଶ, ଆଜଗ ଅତିଥି ରହିଲେ, ଚାଲିବା ଶକ୍ତି ନାହିଁ ବୋଲେ, ତା ଶୁଣି ଯୁବତୀ କହେ ଧୀରେ, ଶୁଣି ଯୁବତୀ କହେ ଧୀର, କିମ୍ପାହିଁ ଚିନ୍ତା ହୋ ଆମ୍ଭର, ବାକି ଯେତେକ କେଶ ଅଛି, ସେ ସବୁ କାଟି ନିଅ ପୋଛି। ସ୍ୱାମୀ ତା ଶୁଣିନ ଆନନ୍ଦ, ମୁଖେ ବିକାଶେ ପୂର୍ଣ୍ଣଚନ୍ଦ୍ର, ଯେତେକ କେଶ ବାକି ଥିଲା, ସବୁ କତୁରି ପକାଇଲା। ଏବଂ ଦାମୋଦର ଦାସ ଭଗବାନ ଦାମୋଦରଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମକୁ ଧୌତ କରିସାରିଲା ପରେ ସେ ପଦ ଧୌତ ଜଳ ଦୁହେଁ ସେବନ କଲେ ଏବଂ ସେଥିରୁ କିଛି ନିଜ ମସ୍ତକରେ ଛିଞ୍ଚନ କଲେ। ଏବଂ ଏଠି କୁହାଯାଉଛି ଯେଉଁ ପାଦ ରଜକୁ ବ୍ରହ୍ମାଜୀ ପାଇପାରୁନାହାନ୍ତି ଏବଂ 84 ଗଙ୍ଗା ଜଳ ଯେତେବେଳେ ସେ ଭଗବାନଙ୍କର ପାଦ ଧୌତ କରିଥିଲେ ସେତେବେଳେ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ନଖ କୋଣରେ ତାହା ରହିଯାଇଥିଲା। ବ୍ରହ୍ମା ମଧ୍ୟ ସେ ପାଦ ଧୌତ ଜଳରୁ ବଞ୍ଚିତ ହୋଇଥିଲେ। ଏଠି ଦାମୋଦର ଦାସ ତାହା ଅଚିରେ ଲାଭ କରୁଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କର କୃପାରୁ। ଏଠି ଦାଢ଼ତ୍ୟ ଭକ୍ତି କହୁଛନ୍ତି ଯେ ଭାବକୁ ନିକଟ ଗୋସ୍ୱାଇଁ, ଅଭାବ ଲୋକେ ଭେଟ ନାହିଁ। ଭାବକୁ ନିକଟ, ଅଭାବକୁ ଦୂର। ଏବଂ ଖଣ୍ଡେ ପିଢ଼ା ପକାଇ ଦାସପତ୍ନୀ ଭଗବାନଙ୍କୁ ବସାଇଛନ୍ତି ଏବଂ ଅନ୍ନ ବ୍ୟଞ୍ଜନ ପରସିଲା ସମୟରେ ଭଗବାନ ତାହାକୁ ହରସ ହୋଇ ଭୋଜନ କଲେ ଏବଂ କହିଲେ, ହେ ଦାସ, ଆମେ ବହୁତ ଦିନ ହେଲା ଭୋକିଲା ଅଛୁ, ଆଉ କିଛି ଅନ୍ନ ଆମକୁ ଦିଅ। ଏବଂ ଦାସଙ୍କର ପତ୍ନୀ ରୋଷ ଘରୁ ଯାହା ବାକି ଅନ୍ନ ଥିଲା ସବୁ ଆଣି ଅତିଥିଙ୍କୁ ଦେଲେ ଏବଂ ସମସ୍ତ ଅନ୍ନ ବ୍ୟଞ୍ଜନ ଖାଇସାରି ଭଗବାନ କଷା ଫଳ ଖାଇଲେ ବା ହରିତକି ହରିଡ଼ାକୁ ଖାଇଲେ। ଦୁହେଁ ଉପବାସ ଥାଇ ମଧ୍ୟ ବହୁତ ହର୍ଷିତ ଥିଲେ ଏବଂ ଭଗବାନ ଦାମୋଦର ଭାବୁଛନ୍ତି ଧନ୍ୟ ହେଉଛି ଏହାଙ୍କର ଜୀବନ। ଭଙ୍ଗା ଘରେ ରହିଛନ୍ତି, କନା ଖଣ୍ଡେ ପିନ୍ଧିବାକୁ ନାହିଁ, ନିଜେ ଉପବାସ ରହିଅଛନ୍ତି ଏବଂ ମୋତେ ଭୋଜନ ନିଜ କେଶ କାଟି ମୋତେ ଭୋଜନ ଦେଲେ।
एहांकर समान ए जगत रे सते किए हेबो। यही कथा चिंता करी भगवान दामोदर दामोदर दासन को निज पाख को डाकिले एवं कहिले, हे भक्त मते ए ओଳି ମଧ୍ୟ तू अन्न देबु, प्रभाते आमे चलीजिबु। अर्थ मु राति बुढ़ा लोकटी राति चली जाई परिबिनी, आज राति मु तुम घरे विश्राम करी, तुम्हें आज रातिक पई मो पई अन्न व्यंजनर व्यवस्था कर। यही कथा शुणी दामोदर दास तांको पत्नी कहले, दामोदर दासंकर पत्नी कहले, तुम्हें कहीं मन दुख करुच, तुम्हें मोर मस्तक आउ जो किछि केश रही बाकी तक जो केश अच्छी ताकू संपूर्ण रूपे काटी तुम्हें बिक्री करी आण। तापर कौन है आसन शुणा। स्वामी ता शुणिण आनंद, मुख्य विराजे पूर्णचंद्र, जेतेक केश बाकी थिला सबु कतुरी पकाइला, नारी ताहार लंडा मुंडे बांधिला छंडा कना खंडे, स्वामी भारी जा बसी करी आनंदे बलिले चौरी, पुणी बिकिले 5 जण नानादी पदार्थ किणीण, रात्रे रांधणा ताहा कले सबु गोविंदे समर्पिले, कृष्णे समस्त देले खाई काहारी ठारे दया नाही, भोजन सारी भावग्राही तृण गुड़िए पारी सोई, जार आसन नागराज आबर बनितात्मज, मुनिंक हृदय कमल रुद्र देवता वृक्षस्थल। एपरि भाव रे भगवान जेतबेले रातिर रहिबा पई कहन्ते, दास तांकर पत्नी को कहले एवं तांक पत्नी कहले, जहा किछि मो मुंडरे बळका केश अछि ताकू तुमे नै ताकू काट, एवं काटिला परे चौरी बलिले एवं ग्राम रे बिक्री करी अन्न चाउल आनिले एवं ताकू व्यंजन करी भगवान दामोदर को देले, एवं भगवान ताकू भोजन करी सरला परे भगवान किछि घास बिछाई तापर सोई पड़िले। एठी दाढ़िता भक्ति रे कहउचंती, जहांकर आसन हेउचंती नागराज आबर बनिता आत्मज, जी होचंती मुनि मानंकर हृदय रुद्र देवता वक्षस्थल, जहांकर वक्षस्थल हेउचंती भगवान रुद्र अर्थात भगवान शिवजी। से पुणी भकत भावरे सोइले तृण सर्जा परे, एही समय दास गले प्रभुंक चरण चापिले, चिरापणंत करे धरी हरिंकु बिंचिले सुंदरी। ओ माय गॉड। वैकुंठ सुख प्राय मणि भावे सोइले चक्रपाणी, प्रभुंक निद्रा जीवा जानी स्वामी को बोइले तरुणी, अत्यंत वृद्ध ए अतिथि केमंते चालिबे टिपथ, तुम्भे प्रभातु मागी जीव जहा आंभर भाग्ये थीब। एहांकु आमे समर्पिबा आंभे पछके भोके थिबा, दासे बोइले हेउ हेउ ताहा जानिले महाबाहु, दुहिंक भाव देखी भोला हेले शाश्वत पद्म डोला, अधिक न पारिले सही दुहिंकु निद्रागते मोही, एही समय भावग्राही उठिले अति बेग होई, अनन्य चिंतन्ते जो मांग जेजना पजु पार्श्वते, ते संग नित्याभिजुक्तानां योगक्षम वहाम्यहम्। हरे कृष्ण। एपरि भाव रे भगवान दामोदर भोजन करि सारी कुश घास बिछाई तापर शयन कले, एवं दामोदरंकर पत्नी कहले दासन को, स्वामी ये ब्राह्मण जन ये जो साधु जन कहउचंती वृद्ध, ये किंतु तुमे सकाळु उठी किछि भिक्षा करबा को जीव, एवं जहा किछि तुमे आनिबो आमे ए साधु को आमे ताहा दबा। ए कथा सुनी अंतर्जामी भगवान जगन्नाथ आउ सही पारिले नाही, दी जन को निद्रागतरे मोहित कले। तापरे भगवान कौन करचंती आसंतु आमे श्रवण करिबा।
ଏହି ସମये ଭାବଗ୍ରାହୀ ଉଠିଲେ ଅତି ବେଗ ହୋଇ, ସେ ପତି ପତ୍ନୀ ଜାଣ ଦୁଇ ଚରଣ ତଳେ ଥିଲେ ଶୋଇ। ଟାଙ୍ଗର ମୁଣ୍ଡେ ହସ୍ତ ଦେଲେ, କେଶତା କଅଁଳୁ ବୋଇଲେ, ନାନା ରତନ ଅଳଙ୍କାରେ, ପୁରୁତ ସର୍ବାଙ୍ଗ ଯାକରେ। ଷୋଡ଼ଶ ତନୁ ତୋର ହେଉ, ଘରେ ତ ଧନ ପୁରୀ ଥାଉ, ଜୀବନ୍ତେ ସୁଖୀ ହୋଇଥାଅ, ଅନ୍ତେ ବୈକୁଣ୍ଠ ଗତି ପାଅ। ଏମନ୍ତ ଆଜ୍ଞା ତାକୁ ଦେଲେ, ଶ୍ରୀହରି ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହେଲେ। ଏହିପରି ଭାବରେ ଭଗବାନ ଦାମୋଦର ଦୁଇ ଜଣଙ୍କର ଭକ୍ତି ଭାବ ନିଷ୍ଠା ଦେଖି ଆଉ ଶୋଇବେ କ'ଣ, ତାଙ୍କୁ ନିଦ୍ରାରେ ମୋହିତ କରି ଦାସ ପତ୍ନୀଙ୍କର ମୁଣ୍ଡରେ ହାତ ରଖି କହିଲେ, ତୁମେ ଷୋଡ଼ଶ ତରୁଣୀ ସଦୃଶ ତୁମେ ଚିର ଯୌବନ ହୋଇଯାଉ ଏବଂ ତୁମର କେଶ କହଳି ଯାଉ ଏବଂ ତୁମର ଘର ଧନ୍ୟ ଧାନରେ ପୂରଣ ହେଇଯାଉ ଏବଂ ଜୀବନ୍ତରେ ତୁମେ ସୁଖୀ ହୁଅ ଏବଂ ମୃତ୍ୟୁ ପରେ ତୁମେ ବୈକୁଣ୍ଠ ଲାଭ କରିବ। ଏହିପରି ଆଜ୍ଞା ଦେଇ ଭଗବାନ ଶ୍ରୀହରି ସେଠାରୁ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ ହୋଇଗଲେ। ତାପରେ ଆସନ୍ତୁ ଶ୍ରବଣ କରିବା। ଏଥି ଉତାରୁ ନିଶିଶେଷ, ଦିବସ ହେଲା ପରବେଶ, ଅବଳା ନିଦ୍ରା ତେଜି ଉଠି, କେଶତା ପାଦ ଯାଏ ଲୋଟି, ସର୍ବାଙ୍ଗେ ଅଳଙ୍କାର ମାନ, ମନ୍ଦିରେ ପୁରୀ ଅଛି ଧନ, ଦେଖିତା ଆଚମ୍ବିତ ନାରୀ, ସ୍ୱାମୀର ଭୁଜ କୋଳ ଧରି, ବୋଇଲେ ବେଗେ ଶୁଣ ନାଥ, କେଣେ ସେ ଗଲେ ସେ ଅତୀଥ, ମନ୍ଦିର ଦେଖ ସତୋର, ସେ ନୁହେଁ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର। ତା ଶୁଣି ଦାସ ବେଗେ ଉଠି, ନିଜ ଘରକୁ ଦେଲେ ଦୃଷ୍ଟି, ନାନାଦି ଧନ ଅଛି ପୁରୀ, ପତ୍ନୀ ତା ସ୍ୱର୍ଗ ଅପସରି, ଅଙ୍ଗେ ପୁରିଛି ଅଳଙ୍କାର, କେଶ ହିଁ ଲୋଟୁଛି ପୟର, ତା ଦେଖି ବିଚାର ମନ, ନିଶ୍ଚୟ ସେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ, ଆନର ବଳେ କିଏ ମାନ, ଘରେ ପୁରିଛି ଏତେ ଧନ, ରାତ୍ରକ ମଧ୍ୟ କେଶ ଭାର, କଅଁଳି ଦିଶୁଛି ସୁନ୍ଦର, ମନୁଷ୍ୟ ପ୍ରାୟ ତାଙ୍କୁ ମଣି, ସେବା ଯେ କଲୁ ବେନି ପ୍ରାଣୀ, ବ୍ରହ୍ମା ଇନ୍ଦ୍ରାଦି ସୁରାସୁର, ସ୍ତୁତି କରନ୍ତି ଯା ପୟର, କମଳା ଯାର ପରିଚାର, ମୁଛାର କେତେ କମାତର, ଭୋ ପ୍ରଭୁ କରୁଣା ସାଗର, ମୋ ଅପରାଧ କ୍ଷମା କର, ଭୃତ୍ୟ ହୋଇଣ ଅପରାଧୀ, ତୁ ନାଥ କରୁଣା ବାରିଧି, ତୁମ୍ଭେ ଯେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର, ଜୀବଙ୍କ ହୃଦୟ ବିହର, ଏଣୁ ଅପରାଧ ମୋର ଯେତେ, ପ୍ରଭୁ ନ ଘେନ କଦାଚିତେ, ଏମନ୍ତ ବୋଲି ସ୍ତୁତି ଭଣି, ଆନନ୍ଦ ପୁରୁଷ ତରୁଣୀ, ଆନନ୍ଦେ ଶ୍ରୀହରି ଭଜନ, ସାଧୁଙ୍କ ସଙ୍ଗ ପ୍ରତିଦିନ, ସକଳ ଯିବେ ଦୟାଚିତ, ଦାସ ପ୍ରସଙ୍ଗେ ରହେ ରତ, ଯୋଗୀ ବୈଷ୍ଣବ ସାଧୁଜନ, ସେବାରେ କଟାଇଲେ ଦିନ, ନୋହିଲା ଯମ ଅଧିକାର, କାଳେ ବସିଲେ ସ୍ୱର୍ଗପୁର, ପ୍ରଭୁଙ୍କ ଦାସ ଦାସୀ ହେଲେ, ମନକୁ ଚୈତନ୍ୟ କହିଲେ, ସେ ଦାଢ଼୍ୟ ଭକ୍ତି ରସବାଣୀ, ଯେ ପ୍ରାଣୀ କର୍ଣ୍ଣ ପଥେ ଶୁଣି, ସକଳ ପାପୁ ହେବୁ ପାର, ନ ଯିବ ଯମ ରାଜାପୁର, ଅପୁତ୍ରୀ ଜନେ ପୁତ୍ରବାନ, ଅନ୍ଧ ଲଭିବେ ଚକ୍ଷୁ ପୁଣ, ସଂସାର ଭୟମାନ ଯେତେ, ଯେ ଗ୍ରହ ପୀଡ଼ାଦି ସହିତେ, ଲାଗିବ ନାହିଁ କଦାଚିତେ, ଶୁଣି ଶରଧା ଯେବେ ଚିତେ, କହଇ ଦିଜ ରାମ ଦାସ, କେବଳ ମୂଳଟି ବିଶ୍ୱାସ, କହଇ ଦିଜ ରାମ ଦାସ, କେବଳ ମୂଳଟି ବିଶ୍ୱାସ।
विश्वासे मिलंती हरि तर्के बहुदूर। इति श्री दाढ़त्य भक्ति रसामृते मन चैतन्य संवादे दामोदर दास पति पत्नी मोक्षणे नाम पंचम अध्याय। यही प्रसंगरु दामोदर दास संवाद दाढ़त्य भक्ति रसरे आमे पाठ कले। यही प्रसंगरु आमे यही शिक्षा लाभ करिबा जे दृढ़ता ही हेउछि भक्त मानंकर मूल। यही दृढ़ निष्ठा बा दृढ़ भक्ति द्वारा भगवान मध्य भक्तर वश ही जानती एवं भगवान निजकु भक्त पाखरे बिकी दियंती। धेनु पछे पछे बस्सा गमे क्षीर लोभे भकत पछरे तुही थाउ सेई भावे। एका तो भकत जीवन भकत निमंते तोर शंख चक्र चिन्ह। हे महाप्रभु हे जगन्नाथ आपणकर जय हो एवं आपणकर भक्त मानकर जय हो। जय जगन्नाथ। जय दामोदर दासंकर जय। जय दासपत्नींकर जय। जय श्री श्री दामोदर दासंकर अभयपाद पद्मरे दीन कोटि कोटि प्रणाम जनाउछि। महान भक्तंकर जय। हरे कृष्ण।